ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक के नवा शाखा के करिन वर्चुअल लोकार्पण। राखी तिहार के मउका म जशपुर एक्सप्रेस के घलो करिन शुभारंभ। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह किहिन हे कि नक्सलवाद के खात्मा बर समाज के सब्बो वर्ग के सहयोग जरूरी हे। अउ गौरेला पेंड्रा मरवाही जिला म बीते रतिहा सड़क दुर्घटना म तीन लोगन के मउत होगे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज बेंगलुरु म केएसआर रेलवे स्टेशन ले तीन ठन वंदे भारत ट्रेन ला हरा झंडा दिखाइन। एमा बेंगलुरु बेलगामी माता वैष्णव देवी, कटरा अमृतसर अउ नागपुर पुणे वंदे भारत ट्रेन शामिल हे। प्रधानमंत्री ह रागीगुड्डा के तीर आरवी रोड स्टेशन म येलो लाइन मेट्रो सेवा के घलो उद्घाटन करिन, जउन इलेक्ट्रॉनिक सिटी ल बोमनहल्ली ले जोड़थे। श्री मोदी ह ये बेरा लइका मन ले घलो गोठबात करिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जशपुर जिला के बगिया गांव म अपन कार्यालय ले आरा, कुड़ेकेला अउ छिछली म छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक के नवा शाखा के वर्चुअल लोकार्पण करिन। ये मउका म मुख्यमंत्री ह किहिन कि राज्य अउ जिला के दूरिहा ग्रामीण इलाका म बैंक सुविधा कराना राज्य सरकार के प्राथमिकता आय। बैंकिंग सेवा न सिरिफ आर्थिक गतिविधि ल बढ़ाही, भलुक सरकारी योजना मन के प्रभाव ल घलो बढ़ाथे। मुख्यमंत्री ह बतइन कि जशपुर जिला के 268 पंचायत म अटल डिजिटल सुविधा केंद्र शुरू करे गे हे, जेखर ले अब तक करीबन 15 करोड़ रुपया के लेनदेन हो चुके हे। अवइया पंचायत दिवस तक जिला के सब्बो पंचायत मन म ये सुविधा शुरू करे के योजना हे। ये केंद्र मन ले ग्रामीण मन ल उंखर गांव म ही बैंकिंग, बीमा अउ सरकारी योजना ले जुड़े सेवा मिलही। तो आज का ये दिन जशपुर के लिए विशेष दिन है। आज एक साथ जशपुर जिले के तीन जगह में तीन ग्रामीण बैंक का शुभारंभ किए हैं। इतिहास में पहली बार एक साथ तीन ग्रामीण बैंक का शुभारंभ हुआ है। इससे करीब 14 पंचायत के 43 गांव इसमें लाभान्वित होंगे। ये मउका म मुख्यमंत्री ह छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक के 12वां वार्षिक प्रतिवेदन के विमोचन घलो करिन। निर्वाचन आयोग ह किहिस हे कि देश के आने-आने राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन के 334 पंजीकृत गैर मान्यता प्राप्त राजनीतिक दल मन ला सूची ले हटा दे गे हे। ये दल मन बछर 2019 ले 6 बछर तक एको चुनाव लड़े के अनिवार्य शर्त ला पूरा नइ कर पाइन। ये दल मन के कार्यालय के घलो अता-पता नइ हे। एखर सेती छत्तीसगढ़ के नौ ठन राजनीतिक दल के पंजीकरण घलो निर्वाचन आयोग ह सूची ले हटा दे हे। एमन म छत्तीसगढ़ एकता पार्टी, छत्तीसगढ़ मुक्ति मोर्चा, छत्तीसगढ़ समाजवादी पार्टी, छत्तीसगढ़ संयुक्त जाति पार्टी, छत्तीसगढ़ विकास पार्टी, अलग बस्तर राज्य पार्टी, राष्ट्रीय आदिवासी बहुजन पार्टी, राष्ट्रीय मानव एकता कांग्रेस पार्टी अउ राष्ट्रीय समाजवादी स्वाभिमान मंच शामिल हें। बता दन कि देश के राष्ट्रीय राजनीतिक दल, स्थानीय राजनीतिक दल अउ पंजीकृत गैर मान्यता प्राप्त राजनीतिक दल जनप्रतिनिधित्व अधिनियम के प्रावधान के अंतर्गत निर्वाचन आयोग म पंजीकृत हें। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राखी तिहार के मउका म जशपुर जिला के बगिया ले जशपुर एक्सप्रेस के शुभारंभ करिन अउ बिहान योजना ले जुड़े 12 झन दीदी मन ला राखी के भेंट सही ई रिक्शा बांटिन। एखर संचालन जिला के आने-आने जगह म माईलोगन मन ही करही। ये मउका म मुख्यमंत्री ह किहिन कि ई रिक्शा न सिरिफ पर्यावरण बर अनुकूल हे, भलुक एखर परिचालन लागत घलो कमती हे। एखर ले माईलोगन स्थानीय परिवहन सेवा म अपन भागीदारी निभावत आत्मनिर्भर बनही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह किहिन हे कि नक्सलवाद के खात्मा बर समाज के सब्बो वर्ग के सहयोग जरूरी हे। ये गोठ ओमन आज सुकमा जिला म समीक्षा बइठका के बेरा किहीन हे। ओमन यहू किहीन कि सुरक्षा बल मन के सरलग कार्यवाही ले नक्सलवाद अपन आखिरी चरण म हे अउ एखर खात्मा बर समाज के हर वर्ग ल सक्रिय रेहे बर परही। बइठका म ओमन अधिकारी मन ल निर्देश देइन कि अंदरूनी इलाका म सड़क, पुलिया अउ भवन निर्माण कारज ल जादा संसाधन के संग बेरा ले पूरा करे जाय। संगे अवैध धर्मांतरण उपर रोक लगाय के संग रोहिंग्या अउ बांग्लादेशी मन के घुसपैठ उपर घलो सख्ती ले नियंत्रण करे के निर्देश देइन हे। बस्तर संभाग म नेक्स्ट जेन ई-हॉस्पिटल अउ आयुष्मान भारत डिजिटल मिशन जइसन आधुनिक तकनीक के सफल कारज ह स्वास्थ्य सेवा ल नवा गति अउ दिशा देखाय हे। डिजिटल पंजीकरण, हेल्थ रिकॉर्ड अउ पारदर्शी सेवा प्रणाली ले मरीज मन ल बेरा ले सस्ता अउ गुणवत्ता के इलाज मिलत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन कि ये उदिम न सिरिफ बस्तर बर, भलुक जम्मो प्रदेश बर हे, जेला हमन झटकुन राज्य के सब्बो जिला म लागू करके स्वस्थ अउ सशक्त छत्तीसगढ़ के संकल्प ला साकार करबो। बता दन कि बस्तर के छह जिला अस्पताल मन म दू अस्पताल अउ 41 सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म नेक्स्ट जेन ई-हॉस्पिटल प्रणाली के संचालन करे जावत हे, जेखर ले ओपीडी पंजीकरण, परामर्श, जांच, दवा वितरण अउ मरीज मन के सबो प्रकार के जानकारी अब एके डिजिटल मंच म मिलत हे। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म बीते रतिहा एक ठन सड़क दुर्घटना म तीन लोगन के मउत होगे। उहें, एक झन आने मनखे गंभीर रूप ले घायल होगिस, जउन ल बिलासपुर के अस्पताल म भर्ती कराए गे हे। मिले जानकारी ले एके ठन फटफटी म सवार होके शहर डहार एमन जावत रिहिन हे। इही बेरा सड़क म बइठे गाय ले टकरा गिन। ये हादसा म भाई बहिनी संग तीन झन के मउत होगे। कोरिया जिला के ट्रैफिक मैन महेश मिश्रा ल स्वतंत्रता दिवस म राष्ट्रपति पदक ले सम्मानित करे जाही। रईपुर म होवइया राज्य स्तरीय मुख्य समारोह म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ओमन ल ये पदक भेंट करही। बता दन कि महेश मिश्रा नगर सेना म कार्यरत हें अउ पाछू कई बछर ले यातायात बर जागरूकता अभियान चलावत हें। ओमन अब तक 500 ले जादा जागरूकता शिविर आयोजित कर डारे हें, जेमा ले 4 लाख ले जादा लोगन ल सड़क सुरक्षा के नियम के जानकारी दे गीस हे। मलेशिया म 14 ले 20 सितंबर तक आयोजित होवइया अंडर 16 एशियन वुमेन्स चैंपियनशिप म महासमुंद जिला के दिव्या रंगारी घलो हिस्सा लिही। एखर ले पहिली बास्केटबॉल फेडरेशन ऑफ इंडिया डहार ले 10 अगस्त ले 12 सितंबर तक चेन्नई म राष्ट्रीय प्रशिक्षण शिविर के आयोजन करे जाही, जेमा शामिल होय बर दिव्या रंगारी रवाना होगे हे। बता दन कि दिव्या रंगारी प्रदेश बास्केटबॉल संघ ले जुड़े अइसन खिलाड़ी आय, जउन मालदीव म 12 ले 15 जून तक आयोजित क्वालीफायर बास्केटबॉल चैंपियनशिप म स्वर्ण पदक जीत के एशियन चैंपियनशिप बर चयनित होय हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक के नवा शाखा के करिन वर्चुअल लोकार्पण। राखी तिहार के मउका म जशपुर एक्सप्रेस के घलो करिन शुभारंभ। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह किहीन हे कि नक्सलवाद के खात्मा बर समाज के सबो वर्ग के सहयोग जरूरी हे। अउ गौरेला पेंड्रा मरवाही जिला म बीते रतिहा सड़क दुर्घटना म तीन लोगन के मउत होगे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।